वोट देता तो जात के नाम पर देता, वोट ना नेता नहीं के लोग। मुखिया जी के भतीजा तक कर दलन मुखिया जी के विनाश। बिहार में हम दारू के पावत नहीं तो सुनला पहले भाई बताए तारे बिहार में दारू बहन बटे अगर चेहरा पहचान ले तो पकड़ के मार पड़ी। ये भी राज यादव कॉमेडी टीम के पास हम पहुंच चुके हैं और ये जो देख रहे हैं तस्वीरें, ये टीम है ए भी राज यादव जी का और ये शख्स है जिनका नाम राज यादव है, यानी कि ए भी राज यादव ये शख्स है जो इस कॉमेडी टीम का स्टार है, यानी कि बोला जाए तो इस कॉमेडी टीम का हीरो है, नायक है। हम उनसे मिलेंगे और उनके साथियों से कुछ बात करेंगे और ये बता दें कि आप इस चेहरे को देखिए कि ए भी राज कॉमेडी टीम में ये भी दिखाई देती होंगी, कहीं ना कहीं ये अपनी भी भूमिका निभाती हैं और उसे भूमिका निभाने के लिए हमारे साथ में ए भी राज यादव जी हैं। ये इनका ही क्या कहते हैं कि देन है, यानी कि ये डायरेक्टर भी है, प्रोड्यूसर भी है, फाइनेंसर भी है और ये नायक भी है। किसी किसी समय में ये खलनायकी भी करते होंगे, है ना। सबसे तो पहले अपने के माध्यम से न्यूज चैनल के जितना भी देख रहा बानी लोग दर्शक लोग वो लोग के हमारे तरफ से नमस्कार बा, आपने के भी बहुत बहुत नमस्कार। चलिए नमस्कार बराबर के काहे कि हमरा की बताओ जब कि ए भी राज जी कब से शुरुआत हुई है। लमसम हमारे वास्तविक में कॉमेडी प्रति रुचि तो हमारे लॉकडाउन के तरफ से ही बाटे। लॉकडाउन में लाइक ऐप पर बनावत रहनी, ओकरा बाद में टिकटॉक पर बनौनी, टिकटॉक के बाद में तब एक साल भर से मानी ना यूट्यूब पर हम फोकस कर लेते। अच्छा, कोनो वायरल बाटे कॉमेडी जोन की वायरल कॉमेडी हमारे रील सब बाड़ा सन ठीक बाटे। अब वायरल कहल जाऊँ तो मिलियन में नहीं के में बाटे, कॉमेडी भी बाटे जौन की हमनी के में ही गइल बा, पर अभी कोशिश करते रहल बानी सन और देखिए अब नसीब कब वायरल कर। अच्छा, पॉपुलर में के कोनो डायलॉग बाटे? पॉपुलर जौन कॉमेडी सब के जौन चलल बाटे तो उमे के डायलॉग कौन बाटे हमनी के जौन कि जे नया शूट कइले बानी सन उमे के डायलॉग की आवे वाला लोग भी देखी आता थोड़ा बतावल जा। ओमे के का बा हल्का हिंट से तानी, बाबू पहले हमार बियाह होखी तो बाबू कहिए ना पहले हमार बियाह होखी तो ना पहले हमार बियाह होखी। भाई ये ऐसन जमाना बा, ऐसन समाज बा, एकरा के का कहूं। अब बताओ ना, बेटा कहता कि हमार बियाह होई और बाप कहता कि हमार बियाह हो, ते पर कमेंट बनता और लाइक और दबा के शेयर करेलन भाई कि कौना कौना काम ऐसन होला, काहे कि कुछ ना कुछ भइल होई तबे हमर अभिराज भाई ना भइल त ना हमनी के मनोरंजन खातिर बनवले बानी सन, पर ई कोनो गलत शब्द नहीं के बाबू पहले हमार बियाह होखी बेटा पहले हमार बियाह होखी गाड़ी एक दूसरा के नहीं की समझे, तो बर्गर शब्द नहीं के हंसी में बतावे खातिर ही आम जनता के एगो शुद्ध घर में बैठ के हंस सके उहे देवे के कोशिश हमनी के करत। दूसर कोनो बाटे के डायलॉग जौना से थोड़ा सा एंटरटेनमेंट मिले और दोसर इंटरटेनमेंट मिले कह के तो डायलॉग बाड़ा सन एक से एक बाड़ा सन। सरकारी स्कूल के हमनी के बनवले रहनी सन। थोड़ा सा बोला जाए सरकारी स्कूल के तो थोड़ी सा बड़का अभाव न होए। हाँ सरकारी स्कूल के ई देखी ई हमन मुखिया जी के भतीजा, इनकर काम बाटे 12 बजे स्कूल में आवे के, दारू पी के आवे के, दारू पी के आके स्कूल पढ़ेंगे। ऐसा ऐसा शिक्षक रही तो होगी हमनी के स्कूल के विकास। लोग वोट देता तो जात के नाम पर देता, वोट ना नेता नहीं के लोग चुनत, लागत है वो अपन रिश्तेदार चूज करत हटे लोग। विकास से मतलब नहीं के हमरा जात के मुखिया विधायक संसद बने के चाहिए, ऐसे मतलब बा। तो लाइक कहाँ से हो कि सरकारी स्कूल में पढ़ाई आ कहाँ से मिली विकास? वोट दें पैसा जात पर तब मिली विकास। भाई हो ये मुखिया जी के भतीजा तक कर दलन मुखिया जी के विनाश। जौना भी पंचायत में ऐसा हाल होई कमेंट करके जरूर बताइए भाई, का है कि मुखिया जी के भतीजा तक कर दलक विनाश। ए भी राज यादव जी के टीम के राधेश्याम गिरी जी बानी जौन के हर काम यहाँ के फ्री करेनी, काहे कि नाम हो गिरी और काम होला फ्री। तो पी भारती में आपके स्वागत बटे जी। पीर भारत के न्यूज के हमरा तरफ से स्वागत बा सब के। आ तरुआ गिरी जी हैं जी। आ सुनले बानी सब काम फ्री होला। हां तो गिरी के काम फ्री हो वही करला बोला ना, लेकिन गिरी लो बड़ा घिरी काटला, घिरी कटावेला लोग कटावेला लोग। आ त भाई पर कमेंट क दियल कि अपन सच्चाई खुदे उगल देला, हम त एंटरटेनमेंट कइला रहनी है। का होला बहुत कुछ होला, ओमे से कुछ जाने का चाहता नहीं। का जाने के चाहता नहीं, जोन कह दम मुहे जान जान, अपने जोन बतला दे मुहे हम कह दे। कॉमेडी करे नहीं जी, गाना गावे नहीं, गाना तो हल्का फुल्का, नाचे आवेला, नाचे उतना ना आवेला, फिर भी तो रोए आवेला, रोए तो आवेला जबरदस्त जबरदस्त। तो तने रोइए ना दो पहले, बाद में हमने के गाल गाल आ चुपचाप रही गिरी
बाप रे बाप, गिरी जी शुरुआ वास्तव में तो गिरी कटवा देम जी। लोग कोई भल अभी बत जात और का हो गेल खैन करा हो जाता। मिर्गिया उठाओ तो लगा। ई बताई कॉमेडी करवा डायलॉग कौन बा? ये डायलॉग तो बहुत बटे। एगो मतलब हमनी के भैया के एक रस पहले वीडियो आई रहे, ओमे गोड़ फ्रैक्चर भइल बटे। छत पर से चढ़ गेलन तो कूदलन तो गोड़ टूट गई। तो हमर डायलॉग क्या रहे, जब गांड में नहीं था कूदा तो साला छत पर से काहे को कूदा? तो माने अभिराज भाई लोग रहा तो दे हाथ के तो बड़ा बढ़िया लोग होता है। ये पैर बा ये फ्रैक्चर है। एगो और डायलॉग रहे हमनी के सरकारी स्कूल में के। हां बिहार में हम दारू के पावत रहनी तो सुनला पहले भाई बताए तनी बिहार में दारू बहन बटे को चेहरा पहचान ले तो पकड़ के मार पड़ी। मतलब वो एती रहे स्क्रिप्ट के हिसाब हां स्क्रिप्ट रहा ओरिजिनल पूरा ना रहे। हाँ। तो टेपावत तो भैया कहत रहन का ई रिपोर्टर बनलन, कहत रहन जे ए बिहार में तो दारू बंद बा। हम कहनी ए बंद बा त का हमरा तो टेपा देवे के बा। देखो तो पुलिस प्रशासन ना रुकी। हम काहे रुकी? मुखिया जी के साथ के दारू के दुकान में के दारू हो तो ई दारू टपिए जाई। टपिए जाई। आ मुखिया जी के सार जितना लोग बानी हो जाए होशियार ना तो है गिरी जी सारी दुकान कर दम फ्री। काहे की बनवा दम बंद हो तो कितना दिन जाए के पड़ी भाग के लंदन। ठीक बा? हमारा अगलन भाई यहाँ चंदन आई गाना गइयन दन दन काहे तीन करा जाए के बा लंदन। तनी ये गाना गा दबो चंदन भाई। गाना तो ना आवेला हमरा, कॉमेडी में डायलॉग मार सकत नहीं, गाना ना आवेला। तू तो मर तो खड़े खड़े अपन बेइज्जती करवा लो। कम गाना गावे आवेला, उतना पूरा ना आवेला। आ तो तनी डायलॉग भी मार देबो। डायलॉग एगो हमर कॉमेडी में रहे, का पौना बांस के दतुअन से धोता रहे, चमड़ा के दतुअन से धोआ, एके बार में साफ हो जाए। ई तो बड़ी बार बात कर देबो। ओ मार दो तारा कहे में शर्म नहीं रहे का हो? शरम का से तो इथी के रहे, वीडियो रहे, कॉमेडी वीडियो। हाँ। ऐसे वैसा इथी मिले रहे, वैसे कहे के पड़ल। अच्छा एक बात बतावा, तू दूसरा के कहत रहल कहीं तोहर पहुना कहतन कि तनी धो के देखाव तब क्या करत? पौना के धो के दिखा दिए। धो के देखा तो हाँ। आ तो भाई कमेंट कर दियो काहे कि दो में स्पोर्ट पड़नी। ठीक बा? अब बाकी एगो एमे अभिनेत्री बाड़ी एक टीम के जौन हम इनकर से कुछ खास बात करें। तोहरा भाई के रोल के निभौल रहे भाई के कॉमेडी में, भाई के रोल के निभौल रहे कॉमेडी में। उ तोहर भाई जौन बनल बड़न आनहर जकरा कहतारू क्या कहतर तन कहबू तारा टीम के संगे पूछतानी। बैठो ना, एकरा आंखों में कोर फूट गइल बा, लाजे नहीं खेला, छोट बहन जवान के खियातिया, बिया शादी करके हटा देबे से। पंडित जी जी तो रोगो में सुनल रहनी हां हां हम रोगो की हम कोर फुट रहे का ना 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 हमरा अखिया में गाय के भईवा के अखिया में कोर फुटर रहे। तो रोगो का करे गोरे नोटे मुंह में ए वो टाइम में थोड़ा अब जानता ही दक्षिणा उछिना कुछ रहे तो गोर ने लिया आवे तले सुने के मिल गई। अब कहीं ई सुगंधा अपना भाई के ना कह दो, पंडित जी के नाम ना दोगे, पंडित जी के कह दो पंडित जी के अखिया में कोर फुट गइल बा कि लइका निखन बताओ। ना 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 ओइसन तो इनकर भईवे खुद ना शादी करावे के चाहतलन, जैसे का दहेज लागी। हां आई दहेज देवे के चाहस ना माने पंडित जी लोग के काम बा खाली दक्षिणा से। तो अपना काम बनता बाहर में जाए जानता। ई तो भाषा नेता लोग के लेकिन एकर पंडित जी लोग अपना लल बटलो। अब बाकी वीडियो कैसा लागल के टीम के साथ में ए भी राज यादव जी बानी और एक टीम में जितना भी सदस्य बटे लोग सबके सब खुशहाल बटे लोग, लेकिन ये टीम के वाले बढ़ाई लगी, लाड प्यार दी लगी। बाकी वीडियो अगर अच्छा लगे तो कमेंट जरूर करम लगी ताकि फिर से वीडियो में सुधार कइल जाए अगर कमी होखे तो। अगर कमी अगर हमनी के चैनल के नए बानी लोगिन तो देखी लोगिन, सब्सक्राइब करे लोगिन। अगर कोनो वीडियो में कमी लागी, कोनो गलत शब्द लागी या कुछ भी लागी तो अपने लोगिन कमेंट करे, हम अपनी के सुधार के फिर नया तरीका से हमनी के वीडियो लेके आएम सब अपने लोगिन खातिर। बाकी वीडियो कैसा लागल अपने लोग के कमेंट बॉक्स में अपना प्रतिक्रिया देम लगी। अभी के लिए पंडित जितेंद्र कुमार, आप देखें अभी बात। जय हिंद जय बिहार।